जय जोहार, जय दोस्तों। संगवारी हो, छत्तीसगढ़ म 22 तारीख के रिलीज होवत हे मिस्टर मजनू, छत्तीसगढ़ के सभी सिनेमाघर म। ए फिल्म म काम करे हे मन कुरैशी अउ अनिकृति चौहान। अउ फिल्म के निर्माता हे लखी सुंदरानी, निर्देशक हे उत्तम तिवारी। अउ ए फिल्म के कहानी ल लिखे हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध निर्देशक, एडिटर, लेखक भाई नीरज वर्मा ह। तो ये फिल्म ला जरूर देखो, एंजॉय करो अउ ये फिल्म ला सुपरहिट बनाओ, काबर के उत्तम तिवारी के जितना भी फिल्म रहिथे बहुत शानदार होथे। अउ वीडियो वर्ल्ड ला तो आप जानथो, छत्तीसगढ़ के सबसे बढ़िया फिल्म कंपनी है, जेन बहुत अच्छा अच्छा फिल्म देथे अउ मनोरंजन करथे। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अनुमोद राजवैद्य, छत्तीसगढ़ फिल्म निर्माता निर्देशक। धन्यवाद। मिस्टर मजनू, मिस्टर मजनू, मिस्टर मजनू, मिस्टर मजनू। कृष्णा, ते जिंदगी भर अइसने लड़कीच पटात रहिबे या कोनो ला अपन जीवन साथी भी बनाबे? अरे पागल, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। अंधरा हस का? ते अंधरी हस का? ले, टकरा गे तोर सपना के रानी। मोर दोस्त कृष्णा हे ना, तोर सहेली से कुछ करना चाहत हे। त तोर दोस्त कोंदा हे का? हाँ, नहीं। जेन कहना तेन डायरेक्ट बोला मोर सहेली ला। ले, मोला डर लगत हे। ए, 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 काबर रोवात हस मोर सहेली ला? अरे, सॉरी, गलती हो गे। अरे यार, ते तो जबरन के रोवत हस। मैं तो अभी कुछ करेच नहीं हूँ। कुछ नहीं करे हो कहात हे, मतलब कुछ करी। रे मोरे कारी करोंदा रे, दे दे मोला तोर मया चाही। ए चारे चारे दीवाना रे, तोरी असन कतको पाछू आही। हाँ। ए, मोला इसने वैसने मत समझ बाबू, हम लाखों रुपया दारू पी के उड़ा चुके हैं। देखते हैं। एक लड़का और एक लड़की के बीच में दोस्ती नहीं होय। त का होथे? लफड़ा होथे अउ फिर शादी। कइसे चाचा? चाची से मिलके आ गेस? ए, चुप। चाची? हाँ? ए, कइसे मटमटात हे, उल्टू पटाक हे, बाहिर इनकार हे, भीतर ले प्यार हे, कुछ कहा ए मोर कका, मोर काकी झकास। हाँ, तोरे काकी झकास हे। अरे, मोर तो जीवन धन्य होगे। आप जइसे दामाद पाके मैं तो नंगा नहा डालहूँ। नंगा? कृष्णा, जब से तैं मोर जिंदगी म आए हस, मोर जिंदगी बदल गे। प्यार के अर्थ का होथे, ये तोर आए के बाद मोला पता चलिस। अब तोर बिना जीना बड़ मुश्किल हे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे रे। छोड़ वो ज्योति ला, ओ मोर से शादी कर ले। मैं आज भी तोर संग जिंदगी बिताए बर तैयार हूँ। सॉरी मैडम, मोर आत्मा, मोर शरीर, मोर हर चीज में सिर्फ ज्योति के हक हे, अउ ये हक आखिरी सांस तक रही। सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा! नफरत हे मोला ये नाम से। आज एकर मन के खेल खतम, खतम हे मन के खेल। ए गुइया तोला पाके मन अंतस के प्यास बुझ गे। जिंदगी जिए के सार मिल गे। बंद कर ये तोर तमाशा ला। मोर मना करे के बाद भी ते शादी कर लेस। त सुन, आज के बाद ये घर के दरवाजा तोर बर हमेशा बर बंद हो गे। मर गेस ते मोर बर। बतास काबर नहीं? तोर मंगलसूत्र कहाँ हे? ते अपन मंगलसूत्र बेच के मोर बर दवाई लाएस। मोर मंगलसूत्र त आप हरो जी। अगर पति ला कुछ हो जाए, त ये मंगलसूत्र का काम के? एक बात याद रखबे माँ, कि अगर ज्योति ला कुछ भी होइस ना, तो मैं सारी दुनिया ला आग लगा दूँ।